ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
ఇప్పుడు చెప్పేటటువంటి సంకల్పాన్ని తిరిగి చెప్పవలసిందిగా కోరుతున్నాం. శ్రియకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీ వెంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే అస్మిన్ వర్తమానే వ్యావహారిక శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రేయఃపతేః పురుషోత్తమస్య శ్రీభూమి నీలా సమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ. గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికల్ని ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సిందే. సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య
వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహంకారయిష్యే సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు. ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతి. యస్య ద్రదవక్త్రాద్యాః పార్షద్యాః పరశ్యతం విఘ్నం నిఘ్నంతి సదతం సక్సేనందమాశ్రయే. శ్రౌతస్మాత్తాదికం కర్మనిఖిలం మేన సూత్రితం తస్మై సమస్త వేదార్థ విదే విఘ్నసే నమః. శృతిస్మృతినిధి పూర్ణం శాస్త్రకల్లోలసంకులం విష్ణుభక్తిదకం శుద్ధం వందే శ్రీభునోర్నవం. ప్రాణానాయమ్య ఓం భూః ఓం భువః ఓం స్వః ఓం మః ఓం జనః ఓం తపః ఓం సత్యం ఓం దత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपोज्योतिरसं तं ब्रह्म भूर्भुवस्वरम् अस्यां शोधौ सुदे देवस्य भगवतो नारायणस्य श्रीपदेव्योत्तमस्य श्रीभूनीलासमेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिरपरिवेशनादि सर्वतन्त्रविशुद्धत्वं शान्तत्वं सकपुण्यावाचकर्मरिष्यन् आदौ निर्विघ्नान्वसमाप्त्यर्थं विश्वक्षेणाराधनं तदङ्गपूर्वे करकाराधनं करिष्ये. ओम धारा सत्वश्मांशेषु सरस्वरूपेषु अपोभिगृह्णन् प्रतिपादेशे गृणं दत्तां दुर्गं धर्म इदमापस्वा शुतमा शान्ता शान्तमा श्वा शुतमा पूता पूतमा पुण्या पुण्यमा मेध्या मेध्यतमां तां तृषाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यसरस्मै आपो वायुं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणावापः पशवापो नमापो प्रमापः सम्राडापो विराडापः स्वराडापः छन्दाविश्वापो ज्योतिविश्वापो यजुविश्वापः सत्यमापः सर्वादेवतापो भूर्भुवस्वरापो. अस्मत्कुम्भेङ्गा सरित्रावाहयामि यथेषदं वृणे सहस्रविज्ञाः पाठाविदाः पुत्रा तेभ्योऽन्द्रस्यताद् विष्णुर्विश्वे देवां चन्द्रमतः स्वस्या. वरुणमावाहयामि प्रेयसमावाहयामि रक्तां रुद्रमावाहयामि यादस्मृतिमावाहयामि. वरुणाय नमः. वरुणस्य इदमासनम्. वरुणाय नमः. इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि. यते प्लुतस्त्रत्रयावरण उपवीतपुष्पगन्धधूपदीपालङ्कारार्थाः इमेक्षदा सर्वापचाराः सर्वतीर्थलं पुण्यं भावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिन करिष्यमाणुसकर्माणि निर्घ्नेन विश्वक्सेनाराधनं करिष्ये. विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसंहितं व्याप्तिं सङ्केतं पुष्पर्धवाहनं पूर्वाषाढोद्भवन्त्यं दक्षिणाकुमच्चेत् आग्नेयोऽस्माद्दामेत्ताश्वेदात्तं यथोत्सम्भवः वैराजन्तेषु तन्निधत्तां प्रेक्षां दिशावदानामनादि यामे स्थान् दन्दान् दातु. ओं भूः पद्माकारमण्डले विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमावाहयामि वामे जयामावाहयामि तत्पत्नीस्वक्सेनस्येदमासनं. विश्वक्सेनाय नमः. इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि. विश्वक्सेन स्मृता राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान्यनुभास्यता कर्मणान् विघ्नशान्ति. आरम्भे कर्मणान् पुष्टे विज्ञानान् समाप्य च कुर्यात् सर्वारस्य विश्वक्सेनस्य पूजनं
भगवद्भिर्ज्ञातः पुण्यः पुण्यां वाचयिष्ये ओं वाचतां सुपुण्यां करोमि कुरुष्वास्त प्रोक्षतम् अस्तु प्रजापति प्रेतां प्रेतां भगवान् प्रजापति शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्त्वा इत्यः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्त्वा इत्यः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्त्वा इत्यः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवाः मन्त्रनोता विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधाभिः इदं विष्णुचक्रमे त्रयदानि देवनौ समूढमस्वागुंसरे त्रीणिपदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ने विष्णोः कर्माणि पश्येतः वृतानि वसुसि इन्द्रस्य जसखाः तद्विष्णोः परमं पदं सदा संसूर्यः दिवि वचक्षुरा तदौ तद्विप्राद्वयवन्यवोजार्ध्रवाग्निदस्सविन्दते विष्णोर्यत्परमं पदं द्रोणोदा द्रोणशस्त्रस्य द्रोणोदा सूर्यस्य प्रगंसते द्रोणोदा वीरविदेषण्णो द्रोणोधारास्ते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्भट्करुविदामभिषं यदा वै सूर्योदयति नक्षत्रं नयति यावत् तत्सूर्यागच्छेति तदन्यं पश्येति तावत् करोति स्यात् पुण्याः यवकृते ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिविश्रास्त्रवात्तन्द्रपुषदत्तं शान्तत्वं पुण्यावाचकर्मणि पुण्यां भ्रवन्तः भ्रवन्तो पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां भ्रवन्तः भ्रवन्तो पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां भ्रवन्तः भ्रवन्तो पुण्यां कर्मणोऽस्तु स्वस्तिरेन्द्रार्धस्वास्तनः पूषाश्वेदाः स्वस्तिनस्ताक्षरिष्ठेमि स्वस्तिना बृहस्पतिः ददातु ओं भूः अतिविरक्तिष्ठायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशना सर्वोत्तन्द्रपुषदत्तं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि स्वस्ति भ्रवन्तः भ्रवन्तो कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्ति भ्रवन्तः भ्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्ति भ्रवन्तः भ्रवन्तु कर्मणे स्वस्ति रुद्ध्यास्मव्येनं सांसद्यां तन्देवं त्रधेयन्नोऽस्तु अनुराधान् हविषा वृध्यन्तः शतञ्जीवं सदस्वेराः ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशना सर्वोत्तन्द्रपुषदत्तं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि वृद्धिं भ्रवन्तः भ्रवन्तो कर्मरुद्धतां कर्मणा रुद्धिं भ्रवन्तः भ्रवन्तो कर्मरुद्धतां कर्मणा रुद्धिं भ्रवन्तः भ्रवन्तु कर्मरुद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्या समृद्धिः आपोहिष्टामय भोस्थानं ऊर्जेदातना महेरणाय चक्षुषे योगस्वदमार्दस्तस्य भार्यतेन उषतीरिव मात्रः तस्मारङ्गमाभोयचक्षयाय जन्मतः आपो जने धाजनः हिरण्यवर्णाश्चः पावकायाः जातः कस्य भोजाः चन्द्रः अग्निया गर्भं दद्रे विरूपास्थानाभसग्स्याना भवन्तु या स्वागं राजा वरुणो याति मध्ये सत्यानृतयोपसञ्जनानां मदश्चुजश्चुजायाः पावकास्थानाभसग्स्याना भवन्तु यासान् देवादिगृह्णन्ति भक्षय्या अन्तरिक्षे बोधा भवन्ति याः पृथिवीं वयसोऽन्तन्ति शुक्रास्थानाभसग्स्याना भवन्तु शिवेन मा चक्षुदाभसदाभस्व्यातनुवा पुष्पदत्तुजं मे सर्वागम् अग्निगं प्रप्सदाहुवेवमैवर्चाबलमोऽर्जुनदत्ता एतत्सम्प्रेतिरहावणुदाहते तस्मादानुद्यो नाम सदा वो नामानि सन्दवः यत्रेषितावृणेषुतास्यं समल्गता तदा आप्नोतीन्द्र वा इति तस्मादापोऽनुस्थना अपकामग्गस्सन्दमाना हि वरदवैकम् इन्द्रवशक्तिभिद्देवीस्तस्माद्वार्नामोऽैकम् एको देवोऽपि तिष्ठत्सन्दमाना यथावशम् उदानिर्महिरितस्मादगमुच्यते आपो भद्रागतविदापास्त्रग्नि सोमो बिभ्रत्यापयिताः तीव्ररसामदपजामरङ्गमामाः प्राणेन सवत्सागन् आदित्पस्यां दपाश्रणाम्यामाघोषाक्षितवाग्नासां मन्ने भेजानो मृतस्तरिहिरण्यवर्णात्रभेदावः आपोहिष्टामयभोस्थानवोचेदादना महेरणाय चक्षुषे योभस्वदमारदस्तस्य भार्यतेन उषतीरिव मात्रः तस्मारङ्गमाभो सक्ष्याय जन्मधा आपो जने धाजनः दिवश्रियस्वान्तरिक्षे दशपृथिव्या सम्भव ब्रह्मोत्सवसमसि ब्रह्मोत्साहयत्वा पवमानस्वर्जनः पवित्रेण विजर्हिणिः यः पोता सुमनात्मा पुनन्तमादेवजनाः पुनन्तमनवधिया पुनन्तविश्वायवः जातवेदः पवित्रवते पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदिद्यते अग्ने कृत्वा कृतिगुम्रणु येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनतेस्ताः तेन सहस्रधारेण पवमान्यः पुनन्तमां प्राजापत्यं पवित्रं यतोऽद्यां हिरण्यं येन ब्रह्म विदाभयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनिति सहमाप्नातु सोमस्वस्तावृणस्तमीच्छाः यमो राजा प्रवणाभिः पुनात्मा जातवेदामूर्जयन्त्वाप्नातु तच्छयोरावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञवदे दैवेः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जगातुभेषजं षण्णोऽस्तद्वदेः षञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः
प्राच्याहान्ति देवार्तुजा मार्जयन्तां दक्षाजान् दिश्मासाः पितरा मार्जयन्तां प्रतीच्यान् दिशग्रहाः पशवः मार्जयन्ताम् उदीच्यान् दिशा बोहृदया वनस्पतयः मार्जयन्ताम् ऊर्ध्वायां यज्ञसंवत्सरो यज्ञोदर्मार्जयन्ताम् अथोदरादरे नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तवाष्पदे प्रजानि अस्मान् स्वावेशानमेव भवानः यत्तेमहे प्रजन्नाशस्यने तद्वदे शञ्चतुष्पदे वास्तवाष्पदे शक्मया सुखं सदा ते सक्षिमि सैरण्या गातमुत्याः आवक्षे मोदयोगे वरण्णो यूजम्बातस्तस्तविस्दानः अमीवः वास्तवाष्पदे विश्वारूपाण्याभिषण्णे तथा सेवयेदनः अनोरणीयान् मातोमहीयानात्मा गुहायान्नितोऽस्यन्तः तमः कथं वत्सति वीतशोको धातुः प्रदादान्वयमानमीशं सप्तः प्राणाः प्रभवन्ति सप्ताः सप्तार्च्य सविदः सप्तजिह्वाः सप्त इमे लोकाय चरन्ति प्राणा गुहास्यां निहिताः सप्त सप्ता अतः समुद्राग्रे सर्वे सान्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधयो रसाः स्वस्तेनेशभूता तिष्ठत्यन्तरात्मा वर्णान्मा सक्षनान्मः पुनः पाद्याचुं समर्पयामि वर्णान्मा सक्षनान्मः यथा सुवर्णपुष्पक्षणां समर्पयामि वर्णान्मा सक्षनान्मः शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च हरे श्रीनिवास सप्तगिरिवास श्री वेंकटेश गोविंद गोविंद कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೈಖಾನಸಾಗಮುಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ, ಆ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಅಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ ವಾಹಿನಿಯವರು ಬಹಳ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಮ್ಮೆಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಕೂಡ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರಿಂದ ಕೂಡಿದಂಥವರಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಆ ಭಗವಂತನ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ನಮ್ಮ ಈ ವಿಶಿಷ್ಟವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸಮಯ ಏನಿದೆ ಇದನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳೋಣ. ಭಗವಂತನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯ ಮುಖಾಂತರ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಜ್ಞಾನಭಕ್ತಿ ವೈರಾಗ್ಯವನ್ನು ನೀಡಿ ನಮ್ಮನ್ನು ಉದ್ಧರಿಸು ದೇವಾದಿದೇವ ಹೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಎಂಬುದಾಗಿ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಬಂದ ಭಕ್ತರು, ಅಂತಹ ಆ ಭಕ್ತರು ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇರುವಂತಹವರಿಂದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇರುವ ಭಕ್ತರಿಂದಲೂ ಕೂಡ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದಂತಹ ಅರ್ಚಕರು ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಆರಂಭವನ್ನು ಮಾಡಿರುವಂತಹದ್ದು. ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಅಂತಹ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯಾಗ್ತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆಯ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಆ ಪಾತ್ರೆಗಳಲ್ಲಿ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಪತ್ರಂ ಪುಷ್ಪಂ ಫಲಂ ತೋಯಂ ಯೋಮೆ ಭಕ್ತ್ಯಾ ಪ್ರಯಚ್ಯತೆ, ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲ ತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಬಹಳ ಸಂತುಷ್ಟನಾಗ್ತಾನೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಆ ಭಗವಂತನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ನಡೆಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಸದ್ಯ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳಲ್ಲಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸಮರ್ಪಿಸಿ ಅದರ ಮೇಲೆ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ಸರ್ವವನ್ನು ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸ್ತಕ್ಕಂತಹ ಅದ್ಭುತವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಈ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವಾಗಿದೆ. ಇಂತಹ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಭಗವಂತನ ಪಾದಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಭಕ್ತಿ ಅನ್ನತಕ್ಕಂತಹ, ನಮ್ಮ ಮನಸ್ಸು ಅನ್ನತಕ್ಕಂತಹ ಬೀಜವನ್ನು ನಡಬೇಕು. ಅದೇ ನಂತರ ಮೊಳಕೆಯೊಡೆದು ಸಸಿಯಾಗಿ, ಮರವಾಗಿ, ಹೆಮ್ಮರವಾಗಿ ಅನೇಕರಿಗೆ ಬೆಳಕು, ಫಲ, ನೆರಳು ಎಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಕೊಡತಕ್ಕಂತಹದ್ದು ಆಗಬೇಕಾಗ್ತದೆ. ಅಂತಹ ಅದ್ಭುತವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಭಕ್ತಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬೆಳೆಯಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಬೀಜಸ್ಥಾನವಾಗಿರತಕ್ಕಂತಹದ್ದು ಸ್ವಾಮಿಯ ಈ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಅನ್ನುವಂತಹದ್ದನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ತಾ ಇದಾದ ನಂತರ ರಕ್ಷಾಂಗಂ ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಪ್ರತಿಸರ ದೇವತಾ ಪೂಜಾಂಚ ಕರಿಷ್ಯೆ. ಓಂ ಷಣ್ಣೋನ್ಧತ್ತಾಂತ ಸೌರ್ಜಾತಾಂ ಸ್ವಯಂ ಭರಗ್ರೇಂ ತೇಂ ದಾಯ ನಾಗರಾಜಮಾವಾಹಯಾಮಿ ಸಾಸ್ಯೇಷಮಾವಾಹಯಾಮಿ
ಶೇಷಮಾವಾಹಯಾಮಿ ಅನಂತಮಾವಾಹಯಾಮಿ ತ್ರಿಧರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ. ಇದಮಾಸನಂ ಇದಂ ಪಾದ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಇದಮರ್ಘ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಇದಮಾಚ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಸರ್ವೋಪಚಾರಾರ್ಥಂ ಅಕ್ಷತಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಹರಿ ಓಂ. ಸ್ವಸ್ತಿ ದೇವಿ ಧನುಣ ಸ್ವಸ್ತಿ ಪೋಷಾಂ ಸರ್ವದಾತನ ಸ್ವಸ್ತಿ ದ್ಯಾವಾಹ ಪೃಥಿವೀಸು ಚೇತನ ಸ್ವಸ್ತಯೇ ವಾಯುಂ ಬಭ್ರಾಮಹೇ ಸೋಮಂ ಸ್ವಸ್ತಿ ಭುವನಸ್ಯ ಸ್ಪತಿಃ ಬೃಹಸ್ಪತಿಂ ಸರ್ವಗಣಂ ಸ್ವಸ್ತೆ ಸ್ವಸ್ತೆ ಆದಿತ್ಯಾಸೋ ವಂದನ ವಿಶ್ವೇ ದೇವಾನೋ ಅದ್ಯ ಸ್ವಸ್ತೆ ವೈಶ್ವಾನರೋ ವಸುರಗ್ನಿ ಸ್ವಸ್ತೆ ದೇವಾಃ ವಂತೃಭಃ ಸ್ವಸ್ತೆ ಸ್ವಸ್ತಿ ನಃ ರುದ್ರಃ ಪಾತ್ವಂ ವಸಃ ಸ್ವಸ್ತಿ ಮಿತ್ರಾವರುಣ ಸ್ವಸ್ತಿ ಪಥ್ಯ ರೇವತಿ ಸ್ವಸ್ತಿ ನೇಂದ್ರಶ್ಚ ಅಗ್ನಿಶ್ಚ ಸ್ವಸ್ತಿ ನಃ ಇದೇ ಕೃಧಿ ಸ್ವಸ್ತಿ ಬಂಧಾ ಮನುಷ್ಯರೇಮ ಸೂರ್ಯ ಚಂದ್ರಮಸಾಮಿವ ಪುಣಥತಾಘ್ನತಾ ಜಾನತಾ ಸಂಗಮೇ ಮಹಿ ಸ್ವಸ್ತೇನಂತಾರ್ಕ್ಷವೃಷ್ಟನೇಮಿಂ ಮಹದ್ಭೂತಂ ವಾಯಸಂ ದೇವತಾನಾಂ ಅಸುರಘ್ನಮಿಂದ್ರಾಸಗಂ ಸಮತ್ಸು ಬೃಹದ್ಯಸೋ ನಾಮ ಬಾರುಹೇಮ ಅಹೋಂ ಚಾಮಾಂಗಿರ ಸಂಜಯನ್ ಚ ಸ್ವಸ್ತ್ಯಾತ್ರೇಯಂ ಮನಸಾದಾಕ್ಷಂ ಪ್ರೇತಪಾನಿಶರಣಂ ಪ್ರಪದ್ಯೆ ಸ್ವಸ್ಥಂ ಬಾಧೆ ಸ್ವಯನ್ನೋಸ್ತು ಶುಭಗಂ ಶುಭಂ. ಶುಭಗಂ ಶುಭಂ ಎಂಬುದಾಗಿ ಲೋಕಕ್ಕೆ ಶುಭವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ವೈಖಾನಸ ಆಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾಗಿಗಳಾಗಿ ಆ ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ವೆಂಕಟೇಶ್ವರನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆಶ್ರಯಿಸಿದ್ದೇವೆ, ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಆ ಭಗವಂತನೇ ಲೋಕದ ಸಕಲ ವಿಧವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಲಯಕ್ಕೆ ಕಾರಣೀಭೂತನಾದಂಥವನು. ಶ್ರೀಮಾನಂಬೋಧಿ ಕನ್ಯಾ ವಿಹರಣ ಭವನೀಭೂತವಕ್ಷಃ ಪ್ರದೇಶಃ ಭಾಸ್ವದ್ಭೋಗೀಂದ್ರ ಭೂಮಿಧರವರ ಶಿಖರ ಪ್ರಾಂತಕೇಲಿ ರಸಜ್ಞಃ ಶಶ್ವದ್ಬ್ರಹ್ಮೇಂದ್ರವನ್ಹಿ ಪ್ರಮುಖ ಸುರವರಾರಾಧ್ಯಮಾನಾಂಘ್ರಿ ಪದ್ಮಃ ಪಾಯಾನ್ಮಾಂ ವೆಂಕಟೇಶಃ ಪ್ರಣತ ಜನಮನಃ ಕಾಮನಾ ಕಲ್ಪಶಾಖಿ. ಯಾರು ಆ ಭಗವಂತನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾರೋ ಅಂತಹ ಜನರ ಮನಸ್ಸಿನ ಕಾಮನೆಗಳೇನಿದ್ದಾವೆ ಆ ಕಾಮನೆಗಳನ್ನು ಪೂರ್ಣ ಮಾಡುವುದರಲ್ಲಿ ಕಲ್ಪವೃಕ್ಷದಂತೆ ಇರತಕ್ಕಂಥವನು ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಅದಕ್ಕೆ ಸಂಕಟ ಬಂದಾಗ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರೂ ಕೂಡ ಆ ವೆಂಕಟರಮಣನನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಶರಣು ಹೊಂದುತ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಆ ಭಗವಂತನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಆರಾಧಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಅರ್ಘ್ಯಪಾದ್ಯಾದಿಗಳನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರತಿಸರಬಂಧನ ಪೂಜೆ ವಿವಾಹ ದೀಕ್ಷೆ ಹೀಗೆ ಅನೇಕ ಹೆಸರುಗಳಿಂದ ಪ್ರಖ್ಯಾತಿಯನ್ನು ಪಡೆದಿರತಕ್ಕಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಿಸುತ್ತಾ ಪೂಜಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಲಿದ್ದಾರೆ. ಆ 4 ದಾರಗಳಲ್ಲಿ ಅನಂತನನ್ನು, ವಾಸುಕಿಯನ್ನು, ಶೇಷನನ್ನು, ನಾಗರಾಜನನ್ನು ಆಹ್ವಾನಿಸಿರುವುದನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನೋಡಿದ್ದೇವೆ, ಕೇಳಿದ್ದೇವೆ. ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಆ 4 ದಾರಗಳ ಪೈಕಿ ಒಂದನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಕಟ್ಟುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಲೋಕ ಸಂರಕ್ಷಣಾ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿ ಕಂಕಣಬದ್ಧನಾಗ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಪ್ರತಿನಿತ್ಯವೂ ಕೂಡ ಲೋಕವನ್ನು ಸಂರಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ತನ್ನ ಕೃಪಾಪೂರ್ಣವಾದಂತಹ ದೃಷ್ಟಿಯನ್ನು ಬೀರುವುದರ ಮುಖಾಂತರ ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಇದು ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಯಸ್ಮಿನ್ ವಿಶ್ವಂ ಸಮಸ್ತಂ ಚರಮಚರಮಿದಂ ದೃಶ್ಯತೆ ವೃದ್ಧಿಮೇತಿ ಭ್ರಶ್ಯತ್ಯಂತೆ ಚ ತಾದೃಗ್ ವಿಭವ ವಿಲಸಿತ ಸೋಯಮಾನಂದಮೂರ್ತಿ ಪದ್ಮಾವಾಸಾ ಮುಖಾಂಭೋರುಹಮದ ಮಧುವಿದ್ ವಿಭ್ರಮೋನ್ನಿದ್ರಚೇತಾಃ ಶಶ್ವದ್ಭೂಯಾದ್ವಿನಮ್ರಾಖಿಲ ಮುನಿನಿವಹೋ ಭೂಯಸೇ ಶ್ರೇಯಸೇ ಮೇ. ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಶ್ರೇಯಸ್ಸಿಗಾಗಿ, ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಒಳಿತಿಗಾಗಿ ಆ ಭಗವಂತನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಮಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮುನಿಗಳ ಸಮೂಹವೇ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದಾಗಿರುತ್ತದೆ. ಆ ಭಗವಂತ ಲೋಕದ ಸಮಸ್ತ ಚರಾಚರಾತ್ಮಕವಾದಂತಹ ಪ್ರಪಂಚದ ವೃದ್ಧಿಗೆ ಕಾರಣೀಭೂತನಾಗಿದ್ದಾನೆ.
ಅದರ ಸೃಷ್ಟಿಗೆ ಅವನೇ ಕಾರಣ, ಅದರ ರಕ್ಷಣೆಯ ಭಾರವನ್ನು ಕೂಡ ಅವನೇ ಹೊತ್ತಿದ್ದಾನೆ. ಅಂತಿಮದಲ್ಲಿ ಅದೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನ ಉದರವನ್ನೇ ಸೇರುವಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ. ಇಂತಹ ವೈಭವ ಆ ಆನಂದಮೂರ್ತಿಯಾದಂತಹ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನಿಗೆ ಇರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಅಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಜಿಸುತ್ತಾ ವಂದೇ ದೇವಂ ಮಹಾಂತಂ ದರಹಸಿತಲ ಸದ್ವಕ್ತ್ರ ಚಂದ್ರಾಭಿರಾಮಂ ರುಚಿರ ವಿಶಾಲೇ ಕ್ಷಣದ್ವಂದ್ವರಮ್ಯಂ ರಾಜನ್ಮಾರ್ತಾಂಡತೇಜಃ ಪ್ರಸಿತ ಶುಭ ಮಹಾಕೌಸ್ತುಭೋದ್ಭಾಸ್ಯುರಸ್ಕಂ ಶಾಂತಂ ಶ್ರೀ ಶಂಖಚಕ್ರಾದ್ಯಮಲಕರಯುತಂ ಭವ್ಯ ಪೀತಾಂಬರಾಢ್ಯಂ. ಭವ್ಯವಾದ ಪೀತಾಂಬರವನ್ನು ಧರಿಸಿದಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿರ್ತಕ್ಕಂಥವರು ತಾಯಿ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರು. ಅದೇ ಮಾರ್ಗವನ್ನು ಅನುಸರಿಸಿದಂಥವರು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು. ಆ ತಾಯಿಯದ್ದೇ ಮತ್ತೊಂದು ರೂಪ. ಅಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ರಕ್ಷೆಯನ್ನು ಕಟ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು, ರಕ್ಷಾಬಂಧನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆ ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಸ್ವಾಮಿಯ ಮುಖಕಮಲ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಸ್ವಲ್ಪ ಮಂದಹಾಸದಿಂದ ಕೂಡಿರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಖಕಮಲ. ಅಂತಹ ಅಭಿರಾಮನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಲೋಕಾಭಿರಾಮನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಮಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ವಸಿಷ್ಠ ವಿಶ್ವಾಮಿತ್ರಾದಿ ಮಹಾಮುನಿಗಳು ನಡೆಸಿಕೊಡಬೇಕಾದಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವಾದಿಗಳನ್ನು ಹುಲುಮಾನವ ನಾನೇನು ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ನನ್ನೊಳಗಡೆ ಆ ಮಹಾನುಭಾವರಿದ್ದು ನಡೆಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಎಂಬ ಸಂದೇಶವನ್ನು ಲೋಕಕ್ಕೆ ನೀಡಲಿಕ್ಕೇನು ಎಂಬುವಂತೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿದ ದೃಶ್ಯವನ್ನು ಕೂಡ ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ರಕ್ಷಾಬಂಧನ, ವಿವಾಹ ದೀಕ್ಷೆ, ಪ್ರತಿಸರಬಂಧನ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹ ಹೆಸರಿನಿಂದ ಪ್ರಖ್ಯಾತಿಯನ್ನು ಪಡೆದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದು ಪೂರ್ಣವಾಗಿದೆ. ಮುಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ. ಆಹಾರ ಹೋಮಕರ್ಮ ನಿಶ್ಚಯ. ಓಂ ಯೇತೋನ್ವಿಂದ್ರಂ ಸ್ವಾಹಂ ಶುದ್ಧಂ ಶುದ್ಧೇನ ಸಾಮ್ನಾ ಶುದ್ಧೈರಕ್ತೈರ್ವಾಹ ರುದ್ಧಾಂಶಂ ಶುದ್ಧಾಶೀರ್ವಾಹಾನ್ ಮುಕ್ತು ಮೈ ದೇವಾದ್ರಣಮಾಜಂತಾಮಯಿ ದೇವ್ಯಾ ಹೋತಾ ರಾಮನಂದ ಪೂರ್ವೈರಿಷ್ಟಾಸ್ಯಾಮ ಧರ್ಮಾತ್ ವಿರಾಹ ಮಹ್ಯೈ ಜಂತವ್ಯಾನ್ ಹವ್ಯಾಕೋತಿ ಸತ್ಯಾಮನ ಸೌಮ್ಯಸ್ತು ಏನೋ ಮಾನಗಾಹಂ ಕಲ್ಮಚ್ಚನಾಹಂ ವಿಶ್ವೇ ದೇವಾಸೋ ಅಧಿವೋಷಧಾಮಿ ಉದ್ಧನ್ಯಮಾನಮಸ್ಯಾಮೇ ಧೌಂ ಪಾಪ್ಮಾನಮಯಮಾನಸ್ಸಂತು ಶಿವಾನಸ್ಸಂತು ಪ್ರಜಕ್ಷನ್ನ ಮಾತಾ ಪೃಥಿವೀ ತ್ವಕಸಾತ ದೇವ ಜಾತವೇದ ಭುವನಶ್ರೇತ ಹಿಂಸರ್ಜನಿಷ್ಯತೆ ಅಗ್ನಿಮಶ್ವತ್ಥಾ ದಿವ್ಯಾಗಂ ಸಮೇ ಗರ್ಭಾಜನಂ ವ್ಯೋಮಿ ಅಭೂ ಉಪಾವರೋಣಿ ಅಗ್ನಾಜಾಹಿ ವಿದೇರ್ನೋ ವೇದಾತಿ ಋಷಿ ಐತೇನ ಮನ್ಯಸ್ವ ನಮತೇನ ಮನ್ಯಸ್ವ ಸರಸ್ತೇನ ಮನ್ಯಸ್ವ ದೇವಸವಿತಾ ಪೃಥ್ವ ಬ್ರಹ್ಮಜ್ಞಾನ ಪರಂಪರಸಾಧಿಮಸ್ರಚ ವೇನಾವ ಸಬುದ್ಧ್ಯಾಸ್ವಿಷ್ಟಾಸಸ್ಯಾನುಮತಸ್ವ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಮಾವಾಹಯಾಮಿ ಪ್ರಜಾತಮಾವಾಹಯಾಮಿ ಪಿತಾಮಹಾವಾಹಯಾಮಿ ಹಿರಣ್ಯಮಾವಾಹಯಾಮಿ ಬ್ರಹ್ಮಸ್ಯೇದಮಾತ್ರಂ ಸೋಮೋಧೇನುಂ ಸೋಮಾರ್ವಂತಮಾನ್ ಸೋಮೋ ವೀರಂ ಕರ್ಮಣಂ ದಾತು ಸಾಧನ್ಯಂ ತಗಂ ಸಭೆಯಂ ಪಿತೃಶ್ರವಣಂ ವೇದಾತಸ್ಮೈ ಸೋಮಾವಾಹಯಾಮಿ ಯಜ್ಞಾಂಗಮಾವಾಹಯಾಮಿ ಇಂದುಮಾವಾಹಯಾಮಿ ಚಂದ್ರಮಾವಾಹಯಾಮಿ ಸೋಮಸ್ಯೇದಮಾಸನಂ ಬ್ರಹ್ಮನ್ ಪ್ರೋಕ್ಷಿಷ್ಯಾಮಿ ಪ್ರೋಕ್ಷಯಜ್ಞಂ ದೇವತಾಸ್ತನ್ನಾಗಸ್ತುತೇಜಮಾನೋಸ್ತು ಸಪ್ತರ್ಷೀಣಾಗಂ ಸುತಾಮಿತ್ರಲಸ್ತತ್ರಮಂ ಯಜ್ಞಮಜಮಾಂಚದೇಹಿ ಓಂ ಪ್ರೋಕ್ಷ ಸೋಮ ಪ್ರೋಕ್ಷಿಷ್ಯಾಮಿ ಪ್ರೋಕ್ಷಯಜ್ಞಂ ದೇವತಾವೃದ್ಧತ್ತನ್ನಾಗಸ್ತುತೇಜಮಾನೋಸ್ತು ಸಪ್ತರ್ಷೀಣಾಗಂ ಸುತಾಮಿತ್ರಲಸ್ತತ್ರಮಂ ಯಜ್ಞಮಜಮಾಂಚದೇಹಿ ಓಂ ಪ್ರೋಕ್ಷ ಪವಿತ್ರೇಃ ಸ್ವ ವೈಷ್ಣವ್ಯೇ ಸ್ವ ಯಜ್ಞೇಃ ಸ್ವ ವಾಯುಭೂತೇ ಸ್ವ ವಿಷ್ಣೋರ್ಮನಸಾ ಭೂತೇ ಸ್ವ ಯಜ್ಞಸ್ಯ ಪಾವನೇ ಸ್ತಃ ಪರಸರಸ ಪವಿತ್ರೇಃ ಸ್ವ ವೈಷ್ಣವ್ಯೋ ದೇವ ಸವಿತಪ್ರಸಾಪನಾ ತ್ವಚ್ಛಿದ್ರೇಣ ಪವಿತ್ರೇಣ ವಸೋ ಸೂರ್ಯಸ್ಸರಸ್ವರಾಪೋ ದೇವೀರಗ್ರೇ ವೋಗ್ರ ಭೋಗ್ರಂ ಯಜ್ಞಂ ನೇತಾಗ್ರೇ ಯಜ್ಞವಚಂ ದತ್ತ ಯುಷ್ಮಾನಿಂದ್ರಂ ತೂರ್ಯ ಯೂಜಮಿಂದ್ರಿಣಿಧ್ವಂ ತೂರ್ಯೇ ಪ್ರೋಕ್ಷತಾಸ್ತ ವಿಷ್ಣವೇ ನಮಃ ವಿಷ್ಣೋಸ್ತು ಪೋಸಿ ಶ್ರುತಾಸಿ ಘೃತಾಸಿ ಧ್ರುವಾಸಿ ತಾರಣಾಸಿ ವಾನಸ್ಪತ್ಯೋ ದೇವೇಭ್ಯ ಸಂದಸ್ವ ಬ್ರಹ್ಮನ್ನಭ ಪ್ರಣೇಷ್ಯಾಮಿ ಯಜಮಾನವಾತಮಿಚ್ಛ ಪ್ರಣಯಜ್ಞಂ ದೇವತಾವೃದ್ಧತ್ತನ್ನಾಗಸ್ಪೃಷ್ಟ ಯಜಮಾನೋಸ್ತು
सप्तर्षीणागं सुतामित्रलोकत्रयमयज्ञमिषमाञ्चते ओम प्रणय सोमाप प्रणयश्यामे यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावध्यत्तन्नागस्पृष्टे यजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुतामित्रलोकत्रयं यज्ञं यजमाञ्चते ओम प्रणय दक्षिणप्रद ब्राह्मीण तीर्थेन प्रजापतिमवाहं ब्रह्माणमवाहं इन्द्रमवाहं अग्निमवाहं सोममवाहयामि अग्निमवाहयं सोममवाहं अग्निशोममवाहयामि प्रजापतिमवाहं ब्रह्माणमवाहं इन्द्रमवाहं वसूनमवाहं मर्तमवाहं रुद्राणमवाहयामि अभवपस्पृश्य ओम श्री महाविष्णुमवाहयामि बृहस्पतिमवाहयामि मित्रमवाहयामि मरणमवाहयामि मैत्यानमवाहयामि विष्णुमवाहयामि पूषणमवाहयामि कक्षमवाहयामि कक्ष सोममवाहयामि औपासनयज्ञमवाहयामि यज्ञेश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठनृपामि इन्द्राष्टनृपामि अग्नेष्टनृपामि सोमाष्टनृपामि अग्नेष्टनृपामि सोमाष्टनृपामि अग्निशोमाभ्याण्ष्टनृपामि प्रजापतिष्ठनृपामि ब्रह्मणेष्टनृपामि इन्द्राष्टनृपामि वसुभ्योष्टनृपामि मृद्भ्योष्टनृपामि रुद्रेभ्योष्टनृपामि अपोपस्पृश्य ओम श्री महाविष्णुवेष्टनृपामि मित्राष्टनृपामि मृणाष्टनृपामि इत्येभ्योष्टनृपामि अश्विभ्याण्ष्टनृपामि पूष्णेष्टनृपामि कक्षाष्टनृपामि सोमाष्टनृपामि औपासनयज्ञाष्टनृपामि यज्ञदुष्वेभ्यो देवेभ्योष्टनृपामि आद्यन्त्रप्रतिश्रयामि चरन्त्रप्रतिश्रयामि अग्ने ज्योतिषि समिधस्य स्वाहा अमृतमस्वारणमसि अन्तर्दर्शान्तर्धारातयः प्रतिष्ठारक्षप्रतिष्ठारातयः चिक्विस्वाप्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मै स्वाहा वाक्पतिस्वाप्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मै स्वाहा देवस्ता शब्दाप्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मै स्वाहा अध्यक्ष अक्षता आज्यान् चरुभिः अक्षतां च चरुभिरिमामे शतं च सहस्रं च आयुतं च नीतं च प्रेतं च अर्बुदं च न्यर्बुदं च समुद्रश्च मध्यं च अन्तश्च अपराधश्च मामे अग्निष्टगादे नमस्सन्तु कुबेराय नमः ईशानाय नमः ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोत्से नमः अवरप्रदसे नमः पंक्तिराजसे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः ऐतेन मन्यस्वा अनुमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितप्रसभा षष्ठिसहस्राणि तमक्षमर्बलमानया ऐन्त्यत्मात्मा जातवेदस्तेनेर्दस्वदेजयद्वदेजास्वान् प्रिया विश्वब्रह्मोत्सेनान्नाद्येन समेध्या अस्मिन् अवभाषाण्डे ब्रह्मन् समितमादास्ते आधस्वा समेधे स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापते स्वाहा निरित्यादेशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्नेय स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याः स्वाहा प्रजापते स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्यः स्वाहा मरुद्भ्यः स्वाहा रुद्रेभ्यः स्वाहा अभवपस्पृश्य ओम श्री विष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्यः स्वाहा शिभ्यः स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा क्षे सोमाय स्वाहा औपासनयज्ञाय स्वाहा यज्ञदुष्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वदेवेभ्यः स्वाहा ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा ऐतेन नमस्ताः हनुमते नमस्ताः सरस्ते नमस्ताः देवसवितः प्रासाभिः ओम भूः अतिपुरोष्टायां स्वयं श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गम् आघार होमान्ते स्वरमन्त्रपर्यातृणात् प्रास्तात् मुदो देवादि वैष्णव मोक्षे ऐतेन मन्यस्वा हनुमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितः प्रसवा ओम मतो देवाहन्तरतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयदानि देवदं समूढं स्वां श्रेय स्वाहा त्रीणि पदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि प्रसेदो आवृतानि प्रससे इन्द्रस्य सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा प्रसंसूर्यः दिवि वचक्षादग् स्वाहा तद्विप्रासो पुण्यमोर्जार्ध्रवाग्नि तत्सविन्दते विष्णोर्जित्परमं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा ऐतेन नमस्ताः हनुमते नमस्ताः सरस्वते नमस्ताः देवसवितः प्रासाभिः అటువంటి సతి నీకు నమరే అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా తటుకన నీకే తగునయ్యా అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా తటుకన నీకే తగునయ్యా అటువంటి సతి నీకు నమరే
చలములనూరక సారె కుదూరక మెలుపునానలు మీరక కిలకిల పతితో కెలయుచు కేరక తలపులో మెలగు తరుణివో జాణ కిలకిల పతితో కెలయుచు కేరక తలపులో మెలగు తరుణివో జాణ అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా తటుకన నీకే తగునయ్యా అటువంటి సతి నీకు నమరే తృప్తిమానందం తస్యాః అగ్నేభాజేవమాః మోదః ప్రమోద ఆనందః ముష్కయోర్నితస్వః హృత్యైవ కామ్యస్య తృప్యాణి దక్షిణానాం ప్రతిగృహే భృణాహి ఘృతవతి సవితరాధిపత్యై పయస్సతేనంతిరాశానోऽस्तु ధ్రువాదిశాం విష్ణుపత్నిఘోరాస్యేషానాసాసోయామ్నోతా బృహస్పతిర్మాతరిశ్రోత వాయుస్సంధువానావాత అధినో గృణంతు ఇష్టంబో దివో వరుణః పృథివ్యా అస్యేషానాం జగతో విష్ణుపత్నీ విజ్ఞానం సజ్ఞానం ప్రజ్ఞానం జానదపి జానదతే సంకల్పమానం ప్రకల్పమానం ప్రక్లుప్తం క్లుప్తం శ్రేయోపశీవ ఆయుత్సంభూతం భూతం చిత్రకేతః ప్రభానాభాన్ స్తంభాన్ జ్యోతిష్మాగుస్తేజస్వానాథభగ్స్తపన్న వితపన్నే రోతనో రోచన శోభన శోభాన కళ్యాణ శ్రౌతస్మాత్తాదికం కర్మ నిఖిలం మేణసూత్రం తస్మై సమస్త వేదార్థ విదే విఘనసే నమః ప్రతిస్మృతినిధి పూర్ణం శాస్త్రకల్లోల సంకలం విష్ణుభక్తిరకం శుద్ధం వందే శ్రీవిఘ్నోర్ణవం అథ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాది నారాయణస్య అచింత్యా ప్రతిశక్త్యా భ్రమాణస్య మహాజలౌఘస్య మధ్యే పరిభ్రమణానాం అనేక కోటి బ్రహ్మాండానాం జగతవే పృథివ్యప్తేజ వాయువాకాశాహంకారమదవ్యక్తాఖ్య సప్తావరుణీరావృతే అస్మిన్ మాతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరా కూర్మానందాష్టదిగుడోపరి ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల నితల ప్రతల మహాతల సాతల తలాతల సప్తపాతాళాక్ష సప్తలోకానాం మూర్ధభాగే భూలోక భోర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సప్తలోకాఖ్య షడ్లోకానాం అధోభాగే మహానారాయమాణస్య మణిరాజస్య శేషస్య సహస్రఫణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీకవామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రదీకాఖ్యాష్టదిగ్దండి సుండాదండోత్తంబితే అమరావతి తేజోవతి సంయమని రక్షావతి సుందమతి గంధవత్యలకావతి యశోవతి ఇత్యష్టదేవభ్రీ విరాజితే ఇంద్రాగ్ని అమనిరుతి వరుణవాయు కుబేరీశానాఖ్య అష్టలోక బాలక పరిపాలితే లోకాలోక చలవలైతే లవణేక్షుసరా సర్పిదతి క్షీరశుద్ధోదకాఖ్య సప్తార్ణోపరివృతే జంబూ ప్రక్షక్కుచక్రవంచ సాగజాన్మలి పుష్కరాకాఖ్య సప్తద్వైపద్వైపతే మాహేంద్రమలయ సహ్యదృక్తమదృక్తమద్వింధ్యపర్యాత్రాఖ్య సప్తకుల పర్వత విరాజితే భారత కింపురుషహారేడావృతభద్రాశ్వకేతుక బాలక రమణక కుర్వర్షాఖ్య నవర్షాణాం మధ్యే భరతవర్షే మహాసరోరహాకార పంచాశత్కోటియోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయాः పూర్వదిగ్భాగే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే మమ అనేక జన్మసు హే జన్మని చ ఏతక్షణపర్యంతం బాల్యౌవన కౌమారవార్ధికేషు రహసి ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతకాది సమస్త ధృతక్షయార్థం దశపూర్వేషాం దశాపరేషాం మత్వంశానాం మాతృవంశానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాకలోహితదామా సంఘాతమకాల్సూత్రాది విదేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్య తిరైశ్వరమండపర్యంతం కృతరాశైర్వసహస్రావసాని ఏకైకతిలాపురుషక్రమేణ సర్వదా శ్వగ్న సంహితకాలే శ్రీహరిలోకే నివాసిద్ధ్యర్థం
त्रिगुणीकृत अग्निष्ठावत्राप्तात्तोर्याम शान्तवनवाजपेय पौण्डरीकाश्वमेधादि शतकृत पुण्यफलावाप्त्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्य चतुर्विधमोक्षप्रसिद्ध्यर्थम् परव्यूहवान्तर्यामि अर्चावतारस्वरूपरोणैः भृग्वादिभिर्मन्वादिभिर्दिव्यभृष्टायुक्तगृह कन्यादानकल्पोक्त कन्यादानमहादानं करिष्ये। अस्य श्रीवरादि नारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याण गुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य शङ्खचक्रगदापद्माङ्कित कोटिसूर्यप्रकाशकस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैखानुस आगमोक्तप्रकारेण आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयाऋषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य परव्यूहवन्तर्यामि अर्चावताररूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोर्नत्रे आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयाऋषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशादि उत्पत्तिस्थितिरे कारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयाऋषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य समस्त देवतागण निकुट मकुट मणिगण विजृम्भित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशरणः पुत्राय आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयाऋषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहारकेयूर दिव्याभरणभूषिताय कौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय निजावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्यदिव्याद्भुत नित्ययौवन स्वाभावलावण्य तेजोरत्नाकराय अखिलशाखाध्यायिनो श्रवणनक्षत्रे मकररासु जाताय श्री श्रीनिवासस्वामी परब्रह्मणे वराय ऋग्यजुस्सामधर्वण सकलवेदाध्यायिनीं भार्गवच्यवनाप्नुवानौर्वेदलपञ्चार्षे प्रराणित भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सुराङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासिनीम् अनन्तगुणात्मिकां भृगो सङ्कल्पतनयां भार्गवीं उत्तरफल्गुनी नक्षत्रे कन्यारासु जातायां श्री श्रीदेवी नाम्नीं इमां कन्यां वृणीत्वमे दास्यामि। ऋग्यजुस्सामधर्वण सकलवेदाध्यायिनीं काश्यपावत्सारणे ध्रुवत्रयार्षे प्रराणित काश्यपसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं स्वराङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीं कश्यपप्रजापतेः सङ्कल्पतनयां काश्यपीं रेवती नक्षत्रे मीनरासु जातायां श्रीभूदेवी नाम्नीं इमां कन्यां वृणीत्वमे दास्यामि। कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्दां दास्यां विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकं जिगीर्ष्य तालङ्कृतां मां साध्वीं सुशीलाय सुमेधसे प्रेतोऽहं प्रेक्षामि सर्वकाम्यार्थसिद्धये विश्वम्भरा विश्वरूपा साद्गुण्य सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि श्रीनाथ कमलापतिः कन्यादानमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु। उन्नतप्रार्थिताशेषसंसाधकं सन्नतालौकिकानन्ददश्रीपदं भिन्नकर्माश्रयप्राणि सम्प्रेरकं तन्न किं नेति विद्वत्सु मीमांसितं प्रीणयामो वासुदेवं ದೇವತಾಮಂಡಲಾಖಂಡಮಂಡನಂ. ದೇವತೆಗಳ ಸಮೂಹದಿಂದ ಸರ್ವದಾ ಆವೃತನಾಗಿ ಸ್ತುತ್ಯನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಆ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಎನ್ನುವಂತಹ ಘಟ್ಟವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಆ
ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ನೋಡುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಶಿಣ, ಕುಂಕುಮ, ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾರೆ. ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೂ ಹಾಗೂ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೂ ಕೂಡ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡತಕ್ಕಂತಹದ್ದು ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆಸಿಕೊಳ್ಳಲ್ಪಡುತ್ತದೆ. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಮಾಡಿ ಆ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯ ನಂತರದಲ್ಲಿ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ, ತೆರೆಯ ಮರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಹಾಲು, ಜೇನು, ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿದಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿರುವಂತಹದ್ದು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೂ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ವಸ್ತ್ರ ಸಮರ್ಪಣಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಂತರ ಕನ್ಯಾದಾನ ಮತ್ತು ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪದ ಉಚ್ಚಾರಣೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಮಾಡಿರುವಂತಹದ್ದು. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ಪೂಜಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪದ ಉಚ್ಚಾರಣೆಯನ್ನು ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು, ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು, ಸ್ವಾಮಿಯಿಂದ ಸೃಷ್ಟಿಸಲ್ಪಟ್ಟಂತಹ ಈ ಬ್ರಹ್ಮಾಂಡದ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯಿಂದ ಎಂತಹ ಅದ್ಭುತವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸೃಷ್ಟಿಯಾಗಿದೆ, ಸೃಷ್ಟಿಯಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂತಹ ನಮ್ಯಾರಿಗೂ ಕೂಡ ತಿಳಿದು ಬರದೇ ಇರತಕ್ಕಂತಹ, ತಿಳಿದು ಬರಲಿಕ್ಕೆ ಅಸಾಧ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಅನೇಕ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಲೀಲೆಗಳಿರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಅವುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಎಣಿಸುತ್ತಾ ತಾಯಿ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿ ಸ್ವಾಮಿಯ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಸರ್ವದಾ ತೊಡಗಿರುತ್ತಾಳೆ. ಅಂತಹ ಆ ತಾಯಿಯ ಮತ್ತು ತಾಯಿಯದ್ದೇ ಮತ್ತೊಂದು ರೂಪ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು. ಅಂತಹ ಆ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕನ್ಯಾದಾನ ಕೈಂಕರ್ಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಅವರ ಮಹಿಮೆಯನ್ನು ಕೊಂಡಾಡುತ್ತಾ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಕನ್ಯಾದಾನ ಮತ್ತು ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು. ಉನ್ನತರಿಂದ ಪ್ರಾರ್ಥಿಸಲ್ಪಟ್ಟಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿ ಯಾರ ಬಗ್ಗೆ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿರ್ತಾನೋ ಅಂತಹವರ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಪೂರ್ಣ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಲೋಕಕ್ಕೆ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು ಎಂಬುದಾಗಿ ಲೋಕಕ್ಕೆಲ್ಲ ಸನ್ಮಂಗಳವನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಉನ್ನತರಿಂದ ಪ್ರಾರ್ಥಿಸಲ್ಪಟ್ಟಂತಹ ಎಲ್ಲ ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳನ್ನು ಸ್ವಾಮಿ ಈಡೇರಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಂದಲೂ ಕೂಡ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಡಂಗುರವ ಸಾರಿರಯ್ಯ ಡಿಂಗರೀಗರೆಲ್ಲರೂ ಭೂಮಂಡಲಕ್ಕೆ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲನೇ ಪರದೈವವೆಂದು. ಪರದೈವ ಯಾರು? ಭಗವಂತ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಅದಕ್ಕಾಗಿಯೇ ಸಂಕಟ ಬಂದಾಗ ವೆಂಕಟರಮಣ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆಯತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಕಲವು ವೆಂಕಟನಾಯಕ ಎಂಬುದಾಗಿ ಪುರಾಣವು ಕೂಡ ಕೊಂಡಾಡ್ತಾ ಇದೆ. ಅಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸ್ವಾಮಿಯನ್ನೇ ನಾವು ಶರಣು ಹೊಂದಿದ್ದೇವೆ. ಈಶಾ ವಾಸ್ಯಮಿದಂ ಸರ್ವಂ ಯತ್ಕಿಂಚ ಜಗತ್ಯಾಂ ಜಗತ್. ಲೋಕದಲ್ಲಿ ಏನೇನಿದೆ ಅದೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಭಗವಂತನಿಗೆ ಸೇರಿರುವಂತಹದ್ದು, ಅವನಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು. ತೇನ ತ್ಯಕ್ತೇನ ಹುಂಜೀತಾಹಂ ಆಗೃತಃ ಕಸ್ಯ ಸಿದ್ಧನಂ. ಯಾರ ಹತ್ರ ಹೋಗಿ ಏನೂ ನಾವು ಬೇಡಬಾರದಂತೆ. ಆ ಸ್ವಾಮಿ ನಮಗೆ ಏನನ್ನು ಕರುಣಿಸಿದ್ದಾನೋ ಅದರಿಂದಲೇ ತೃಪ್ತಿಯನ್ನು ಪಡೆಯಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಉಪನಿಷತ್ತು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದೆ. ಈ ರೀತಿಯಾದ ಅನೇಕ ವಿಚಾರಗಳನ್ನು ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬರುವಂತೆ ಮಾಡಿ ನಮ್ಮಿಂದ ವಿಶೇಷವಾದ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ತನ್ನ
ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ನಡೀತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನತಕ್ಕಂತಹ ಘಟ್ಟದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಂದಲೂ ಕೂಡ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಆ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಇರಿಸಿ ಅಕ್ಷತೆಯ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪುಷ್ಪಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಒಂದು ದಳ ಶ್ರೀ ತುಳಸಿ ಬಿಂದು ಗಂಗೋದಕವ ಇಂದಿರಾರಮಣ ನಿನಗೆ ಅರ್ಪಿತವೆನಲು ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಇದು ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತಮಗಂ ರಾಜಾನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥಾ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧೋರಿಮಾಗಂ ಸಮೇಧವತ್ಸದ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ತಾಯಾದಾಸ್ತನ್ನಿವರೇತನ ಶ್ರಿಯೇ ಜಾತ ಶ್ರಿಯ ನಿರ್ಯಾಯ ಶ್ರಿಯಂಬಜೋ ಚತುರ್ಭ್ಯೋ ದಾತಿ ಶ್ರಿಯಂಬಸಾನಾಮೃತತ್ತಮಾಯನ್ ಭವಂತಿ ಸತ್ಯಾಸ ವಿಧಾಂ ದದ್ರೌ ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸಮೃತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತಮಗಂ ರಾಜಾನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥಾ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧೋರಿಮಾಗಂ ಸಮೇಧವತ್ಸದ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ತಾಯಾಧಾಸ್ತನ್ನಿವರೇತನ ಮೇಧಿನಿ ದೇವಿ ವಸುಂಧರಾ ಸಾಧುರಾ ದೇವಿ ವಾಸವೀ ಬ್ರಹ್ಮವರ್ಚಃ ಪಿತॄಣಾಂ ಶ್ರೋತ್ರಂ ಚಕ್ಷುರ್ಮಣ ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸಮೃತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, కావనెవ్వరును లేరు కతలింతే కాని. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, కావనెవ్వరును లేరు కతలింతే కాని. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, దిక్కుగాని. గోవింద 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 గోవింద. పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి, పాపమెల్లా చేసితిమి, హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని. పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి, పాపమెల్లా చేసితిమి, హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని. రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు. గోవింద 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 గోవింద. రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు. అచ్చమై ఇందుకు పరిహరమేదు కాని. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, కావనెవ్వరును లేరు. వైవాహికోత్సర్మాంగం ప్రధాన హోమం కరిష్యే. అయితేన మన్యస్వా నమతేన మన్యస్వా సరస్తేన మన్యస్వా దేవహివిదా ప్రసువ అగ్నిరేత ప్రథమో దేవతానాగం సౌహాస్య ప్రాం సుతమత్వాచాత్ తదేకమరాజావనోణ మనతాం ధేగస్త్రేవత్రోహణరదాత్ స్వాహా
इमामग्निस्त्राताङ्गारभत्यः प्रजां सुतमत्वाशात् तदेग्मराजावृणोन्मन्नधामधेग्गुस्त्रीपुत्रोहन्नर्वधात् सः इमं मे वर्णस्वदेहमद्वाजमुड्या तां वस्राजगे सः तत्त्वाजां ब्रह्मणा वन्दमानसाशाः तेजमानोभिर्भिः अहेडमानवर्णयः बोद्धरिं समानाः प्रमोषि सः तन्नाग्ने वर्णस्य विद्वान् देवस्य डवया श्रेष्ठाः यजुष्टा पण्डितमस्वशिडानो विश्वाद्वेषांसि प्रमुत्यत्सः तत्तन्नाग्ने मो भवति नेतस्यास्यावसौजष्टौ अवयक्षणवर्णगम्राणविहिमृडिं सुहोनेति स्वाहा तमग्ने अयास्यासन्मनसा इदः अयासन् हव्यमूषे यानो देहि वे जग्स्वाहा ओं भू स्वाहा ओं भो स्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भो स्वस्वाहा ऐते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्वते नमगस्थाः देवदप्रासावीः ओं भूवतिविरक्तष्टायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमं करिष्ये ऐते नमनिस्वा नमते नमनिस्वा सरस्वते नमनिस्वा देवदप्सवा इमां लाजान्ते आज्यं वैगार्य इमां लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्त संवरणां सदग्निरनुमन्यतां यन्नारिवब्रूते अग्नौ लाजानापन्ति दीर्घायुरस्तरेपदरेधन्तां ज्ञातयो मस्वाहा उदायुषा स्वायुषोदोहदेनागुंसेनोत्तर्जन्यस्य सुष्वेणोदस्थामृतागुम् अनु विश्वावृत्तया वयं धारावदन्या इव अतिगाहे महेद्विषः इमां लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्त संवरणां सदग्निरनुमन्यतां यन्नार्युबब्रूते अग्नौ लाजानोपन्ति दीर्घायुरस्तरेपदरेदन्तां ज्ञातयो मस्वाहा उदायुषा स्वायुषोदोहदेनागुंसेनोत्तर्जन्यस्य सुष्मेणोदस्थामृतागुम् अनु विश्वावदत्तया वयं धारावदन्या इव अतिगाहे महेद्विषः इमां लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्त संवरणां सदग्निरनुमन्यतां यन्नारिबब्रूते अग्नौ लाजानोपन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेदन्तां ज्ञातयो मस्वाहा उदायुषा स्वायुषोदोहदेनागुंसेनोत्तर्जन्यस्य सुष्मेणोदस्थामृतागुम् अनु विश्वावदत्तया वयं धारावदन्या इव अतिगाहे महेद्विषः ओं भूस्वाहा ओं भोस्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भो स्वस्वाहा ऐते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्वते नमगस्थाः देवताप्रासावीः ओं भूवतिविरक्तष्टायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमान्ते सर्वं तर्वर्यादनाथ प्रायस्तात्तम् अतो देवादिवैष्णवं करिष्ये ऐते नमनिस्वा नमते नमनिस्वा सरस्वते नमनिस्वा देवताप्रसवा अतो देवाः मन्त्रतो विष्णुचक्रमे पृथिव्या शुद्धां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयदानदेवं समोढमस्वां त्रये स्वाहा त्रीणिपदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यादो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्मान् प्रसेतोः प्रधानस्येन्द्रसेजसगा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा संसूर्यः दिवि चक्षात् स्वाहा तद्विप्रासः वन्यवाजा द्रवागं दशवन्ते विष्णोरित्रं पदग् स्वाहा ओं भू स्वाहा ओं भू स्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भो स्वस्वाहा ऐते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्वते नमगस्थाः देवताप्रासावीः ओं भूवतिविरक्तष्टायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं कर्मसाफलत्वं पुरष्टातन्त्रं करिष्ये ऐते नमनिस्वा ऐते नमनिस्वा सरस्वते नमनिस्वा देवताप्रसवा यतस्य कर्मणोत्तिरितं विद्यानं महाक्रमग्निष्ठष्टातं करोतु स्वाहा अग्नेः षष्ठकृते स्वधावतावतेनाङ्कामानागसमत्रित्रे स्वाहा अग्नेः स्वाहा अग्नेनादाय स्वाहा अग्नेनपते स्वाहा प्रजापतये स्वाहा इंद्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवानादिष्टं देवतमस्मै स्वाहा अग्नेः षष्ठकृते स्वाहा वास्तुपते नमो वास्तुपते स्वाहा जन्मात्मनम् इन्दाभूदग्निस्तत्पुनरः जातवेदाविशेषणे स्वाहा पुनरग्निचक्षुरात् पुरेन्द्रो बृहस्पतिः पुनर्म्याश्वाज्वं चक्षात् मोक्षो स्वाहा इष्टेभ्यः स्वाहा श्रेष्ठेभ्यः स्वाहा भेषं दृष्टे स्वाहा निष्कृत्यै स्वाहा देवराध्यै स्वाहा देवेभ्यः स्वाहा तनोभ्यः स्वाहा रुद्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा आश्रावितमित्राश्रावितं षट्कुलवत्रोक्तञ्जज्ञे अतिरिक्तं कर्मण चेन्नमुग्नः पर्वाणि प्रतिनिधिकल्पयन् स्वाहा क्राजे देवान् स्वाहा यथोः शेषधीमहि स्वाहा समितस्य तेजोस्तेजोमेधे स्वाहा यमस्वधीमे त्योर्मे वायु स्वाहा
सूर्यसुधि में चक्षुर में बाय स्वाहा सोमसुधि में चित्तम में बाय स्वाहा वायोर्धि में प्राणान में बाय स्वाहा ब्रह्मणोधि में बुद्धि में बाय स्वाहा सप्तते अग्नि समित सप्तिपा सप्ते सप्ताम प्रियाणि सप्तहोत्र सप्तात्वा सप्तयोनिरावण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं द्यौर्भुक्तं पतिर्भुक्तं ओषध वनस्पतिगन्धर्वा शेषभुक्तम् अग्निजीर्णं वेदिर्जीर्णं द्यौर्जीर्णं पृथिवीजीर्णम् औषध वनस्पतिगन्धर्वा शेषे जीर्णगुस्साहा समन्तां भरुषावतेन समादित्ये ऋषिसम्मृद्धिः समिन्द्रेण श्वेभिर्देवेभिरन्तां दिव्यं नभो गच्छति यत् स्वाहा सप्तते अग्ने समित सप्तैपा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्र सप्तधात्वा इन्ति सप्तयोनिरावृण स्वागतेन स्वाहा रुददान विद्वान सप्ततेन पूर्णमाहुतिं मनसा प्राप्ते स्वाहा वेदश्रीपदो देवश्रीपदो विदेश्रीपदो ब्रह्माद्याश्रीपन्ताम् ओषधवनस्पतिगन्धर्वासे जश्रीपन्तां यदक्षपदामः प्रदामः साक्ष्यं स्तृपन्ताम् ऐतेनमग्रस्ताः देशोदप्रासावीः पवित्रं से पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णम से पूर्णम में भूयात् स्वाहा सन् में भूयात् स्वाहा अक्षमा में है चेष्टा प्राचाहान् देवार्त्रा मार्जयन्तां दक्षिणाजान् दिस्मासाः पितरा मार्जयन्तां प्रतीचाहान् दशग्रा पुत्रा मार्जयन्तां पूर्वाजाहां यज्ञसंवत्सरयज्ञ मार्जयन्ताम् अथो धराधरे नागेभ्यः मार्जयन्तां दक्षिणतः परदेवनया पश्चिमतः परदेवनया उत्तरतः परदेवनया दक्षिणतः विष्णुः स्वरमसि पश्चिमतः विष्णुः स्वरमसि प्राच्यां विष्णुः सदनमसि सर्वाण्यान् समूष्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिः प्रोक्ष आप्यायन्त्वामिति जुहोति आप्यायन्त्वामापवोषधयो मरुदां पृषधयश्च दिवं गच्छततो नोष्टिमेरे स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं भूतिस्माते लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमारुतयोद्भूतिः आदित्यः सोमो नमः त्र्यायुषं जमदग्नेः कृशवस्य त्र्यायुषं यद्देवानाः त्र्यायुषं तन्मेऽस्तु त्र्यायुषं दीर्घायुत्वाय बलाय सताय शतं च वर्षे त्र्यायुषम् आबोहिष्ठामयो भोस्तानुभूर्येदादना महेर्णाय चक्षे योपस्वतमार्दस्तस्य वार्यतेन उषतिरिव मात्रः तस्माहृङ्गमावो सख्याय जन्मधः आबो जनेधाजनः यत्यज्ञे तेजस्विनाहं तेजस्वी भूयासं यत्यज्ञे वर्चस्विनाहं वर्चस्वी भूयासं यत्यज्ञे हरस्तेनाहं हरस्ते भूयासं मयि मेधां मयि प्रजां इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्योद्राजो दातु योक्षसूर्यं दृशे योदगान् मातोर्नवाः विभ्राजमानसरसमध्या समाभ्रभोरोहिताक्षसूर्योपश्यन् मनसा पुनातु ओं च मे सदस्य मे यज्ञपते नमश्च कायेन वाचा मृषेन्द्रेर्वार्जात्मनावात् हृदय स्वभावत् करोमि यद् सकलं परस्मै श्रीमन्नारायणायेत् समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथास्थानं यथासुखं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुडोभार निवेदयामि आज्योभार निवेदयामि अग्निम् आदित्यमुपगच्छ सर्वं श्रीभूनीलासमे श्रीनिवासार्पणमस्तु। ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಭೂನೀಳಾ ಸಮೇತ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಆ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಪಾದಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಕರ್ಮಶುದ್ಧಿ ಮದರ್ಪಣಂ, ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ನಾವು ಮಾಡಿದಂತಹ ಕರ್ಮ ಶುದ್ಧವಾಗುವಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ. ಅಂತಹ ಕರ್ಮಶುದ್ಧಿಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ ನಂತರ
ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲೊಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರ ಅವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳ ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ತೆಗೆದು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ತಾಯಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು. ಪುನಃ ಅದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂದೇವಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಅದನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆಯ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಮತ್ತು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೇ ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ವಿಶೇಷ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆಯ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಸನ್ಮಾನವನ್ನು ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಅರ್ಚಕರು ಯಾರ್ಯಾರು ಸಹಾಯ ಮಾಡಿದ್ದಾರೋ ಅವರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ನಂತರ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಡತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ ನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರ್ತದೆ. ಹೀಗೆ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ವೈಖಾನಸ ಆಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಚ್ಚುಮೆಚ್ಚಿನ ದೈವವಾದಂತಹ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಚರಿಸಲ್ಪಟ್ಟಿದೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ಬಹಳ ಆನಂದವಾಗಿ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಗೊಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಇದು ಈಗ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. ముత్యాల మెడ పెండ్లి కూతురు.
పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వు